बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाकिस्तान और दुनिया भर में उर्दू समझने और बोलने वालों को आगा शेख सरवर का सलाम। एस्टैब्लिशमेंट और नून लीग में इस वक्त एक जंग छिड़ पड़ी है। कहा यह जा रहा है कि पंजाब में बड़ी तब्दीलियां मुतवक्को हैं। कहानी इस वक्त क्या है, तमाम चीजें आपके सामने रखेंगे। नून लीग का दोगला चेहरा कश्मीर में खुल गया। कश्मीर के अंदर गुंडा राज बनाया गया, गोलियां चलाई गई, फायरिंग की गई। कहानी इस वक्त क्या है, तमाम चीजें आपके सामने रखनी है। आपको बताएंगे कि अलीमा खान ने अब बेड़ा उठा लिया है कि अब वो एक लॉन्ग मार्च लेके इस्लामाबाद की तरफ खुद लीड करते हुए आएंगे। कहानी क्या है, मामलात क्या है, आपके सामने रखेंगे। लेकिन पहले आपको लेके चलते हैं जरा पंजाब में और आपको बताते हैं एस्टैब्लिशमेंट और एस्टैब्लिशमेंट की जो इस वक्त हवारी हैं, जिनको खुद एस्टैब्लिशमेंट लेकर आई और इनको मुसल्लत किया, तजुर्बाकारों की टीम बनाई और फिर इस पे पाकिस्तान पे मुसल्लत करके इनकी गधा गाड़ी के ऊपर जो है वो धक्का मार मार के इनको आगे लेके जाया गया। तो अब इसके बीच में तलकलामी हुई क्या? मैंने आपको कल खबर दी थी कि पीपल्स पार्टी मीनारे पाकिस्तान में एक जलसा मुनक्किद करना चाहती थी, जलसा करना चाहती थी। लेकिन उसी जलसे के अंदर जो है उनको इजाजत पहले दी जाती है, फिर इजाजत उनकी जो दी जाती है वो कैंसिल कर ली जाती है। अब जो पीपल्स पार्टी के वारी होते हैं वो ये इल्जाम लगाते हैं, जो उनकी क़यादत होती है वो ये इल्जाम लगाती है कि ये जो कैंसिल किया गया लाहौर में जलसा, ये मरियम नवाज की इमा पे किया गया। अब वो फील्ड मार्शल जनरल आसिम मुनीर साहब से एक अपील करते हैं और कहते हैं कि जी हमें जो है आप बताएं कि अगर ये आपने जलसा कैंसिल करवाया है तो आप सदर पाकिस्तान को जाके बता दें, और अगर ऐसा नहीं है तो फिर आप हमें बताएं कि ये कौन कर रहा है। तो मोहतरम नाज़रीन किराम, इसके बाद होता यह है कि जो पाकिस्तान पीपल्स पार्टी है वो जाकर वर्कर कन्वेंशन रख लेती है जलसे की जगह गवर्नर हाउस में। अब आपने अगर जलसा करना ही नहीं था, वर्कर कन्वेंशन करना था, तो आपके पास बहुत सी ऑप्शन थी। लेकिन हम जानते हैं कि पाकिस्तान पीपल्स पार्टी हो, पाकिस्तान मुस्लिम लीग नून हो, अवाम इनका गंदा चेहरा जानती है, अवाम इनको मुस्तरद कर चुकी है और अवाम में इनकी मकबूलियत सिफर बड़ा अंडा है। अब होता यह है कि मीनारे पाकिस्तान में बैक वक्त एक शो चलता है जहां पे कुर्सियां लग जाती हैं, पंडाल सज जाता है और वहां पर दूर दूर किलोमीटर तक पीपल्स पार्टी के चंद जो लोग हैं वो वहां पर लाए जाते हैं। और ये लाए किस तरह जाते हैं ये भी मैं आगे चल के आपको बताता हूं। लेकिन होता यह है कि जो गवर्नर हाउस में जो इनका वर्कर कन्वेंशन होता है वो वहां पर चलने लग जाता है। अब जो मैंने आपको पहले बताया था कि जलसे की इजाजत नहीं दी जाती और इसमें जो पीपल्स पार्टी की जो क़यादत होती है फील्ड मार्शल से अपील करती है। अब जो जराए ने खबर दी वो ये बात करते हैं कि जी पीपल्स पार्टी इस वक्त पंजाब में मुतहर्रक होने के लिए जा रही है और पंजाब की इस वक्त जो लीडरशिप है वो इनको ये करने नहीं दे रही। लेकिन वहीं पर जो इस वक्त फील्ड मार्शल जनरल आसिम मुनीर साहब के पास जो पीपल्स पार्टी भी है, सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी का है, बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, आप जानते हैं कि हर जगह उनको साथ किस तरह रखा जा रहा है। तो वो जो है इस वक्त नून लीग के ऊपर प्रेशर बनाना शुरू करते हैं और नून लीग से प्रेशर लेके जलसे की इजाजत तो ले ली जाती है। लेकिन अब यहां पर आप देखें कि जलसे की इजाजत जब ले ली जाती है, पीपल्स पार्टी को यह तो सोचना चाहिए था कि भाई अवाम कहां से लाएंगे हम, मतलब अवाम की तो मकबूलियत आपके पंजाब में बिल्कुल भी नहीं है। पीपल्स पार्टी की तो 0 बटा नील है। आप समझ लें कि पीपल्स पार्टी का 1% भी वोट पंजाब में नहीं है। तो होता क्या है कि जब जलसे की इजाजत प्रेशर से मिल जाती है इनको, तो फिर कुछ इस तरह के नमूने आते हैं। मैं आपको वीडियो दिखाता हूं, उसमें वो नमूना बताता है कि जी मुझे जो है ना 5-6 हज़ार रुपये लाया गया, बिरयानी के डब्बे पे लाया गया और अब मुझे पैसे नहीं दिए जा रहे। गवर्नर हाउस में लाहौर में मौजूद हूँ। अच्छा 2-3 फुट के बाद एक बंदा मिलता है जाके, और ये नौजवान भी आए हुए हैं, बिरयानी का डब्बा भी इन्होंने अपने हाथ में पकड़ा हुआ। जनाब क्या हाल है? वालेकुम सलाम भाईजान, खैरियत, अल्लाह पाक का करम। क्या कर रहे हैं? 2 फुट के बाद मुझे 1-2 बंदे मिलते हैं, आप अब 2 फुट के बाद मुझे मिले हैं, तो क्या कर रहे हैं? सर यहाँ पे इस वक्त गवर्नर हाउस में हम मौजूद हैं। हमें तो ये बताया गया था कि आज जनाब यहाँ पे जो बिलावल भुट्टो है उसको वजीर आज़म बनाया जाएगा, और हमें जनाब ये बिरयानी पे लाया गया था, हमें बिरयानी भी दी गई थी। साथ साथ ये कहा गया था कि स्टूडेंटों के लिए 5,000 और जो बूढ़े लोग हैं उनके लिए 2,000 का पैकेज रखा गया था। हम यहाँ पे आए हैं 5,000 पे, और ये बिरयानी भी हमें दी गई। और कसम से जब मैं यहाँ पे आऊँ, ये देखो, ये चेयर देखो, ये खाली चेयर वजीर आज़म बनाएगी बिलावल भुट्टो को। ये मरियम नवाज का पंजाब इधर आकर मैं पहले पीपल पार्टी में नहीं था, लेकिन यहाँ पे जब उन्होंने मुझे लाए हैं, कसम से ये देखो, पैसे नहीं अभी तक दिए। मैं परेशान हूँ, पैसे भी नहीं उन्होंने दिए। बिरयानी भी आलूओं वाली थी। अब आपने देख लिया, ये वो नमूने जो हैं वो पीपल्स पार्टी भर भर के लेकर आती है। अब देखें जलसे की जगह भी मिल जाती है और उसके बाद पीपल्स पार्टी मौक़िफ़ अख्तियार ये करती है कि देखिए जी हमने जलसा नहीं करना, हम अब वर्कर कन्वेंशन की तरफ जाएंगे और वर्कर कन्वेंशन करेंगे। अगर आपने वर्कर कन्वेंशन करना था तो फिर ये सारा ड्रामा करने की क्या वजह थी? अब जरा मैं मुख्तसरन आपको समझाता हूं कि जो इस वक्त बिग गेम
मुहिम चल रही है जिसके अंदर मुस्लिम लीग नून, पीपल्स पार्टी सारे ही एक छत के नीचे हैं, ये आप समझ लीजिएगा कि इस तरह की जो भी कार्रवाइयां करवाई जाती हैं ये मौसमी कार्रवाइयां होती हैं, लेकिन हकीकत में ये सारे एक ही थाली के चट्टे बट्टे हैं। मतलब पाकिस्तान मुस्लिम लीग नून भी उसी छत के नीचे बैठी है जहां पर पीपल्स पार्टी है, और इसी छत का सरबराह एस्टैब्लिशमेंट है जो इन दोनों को लेकर आया। तो इन दोनों के बीच में जो लड़ाइयां हुई हैं, एस्टैब्लिशमेंट से बड़ी तंग आ चुकी है। एस्टैब्लिशमेंट ने 27वीं आईनी तरमीम की कोशिश की, लगाना चाहते थे, लेकिन खैर कुछ मसलियत के थ्रू उस 27वीं आईनी तरमीम को अब हटाया गया। अगर 27वीं तरमीम लग जाती तो मुकम्मल तौर पर पाकिस्तान एक फौजी स्टेट बनने जा रहा था। लेकिन होता यह है कि कुछ लोग बैठते हैं, समझाते हैं इन लोगों को कि अगर आपने ये कर दिया तो फिर ये आपके लिए भी अच्छा नहीं होगा। लेकिन अब एस्टैब्लिशमेंट ये चाहती है कि मुस्लिम लीग नून के अंदर जो है वो तब्दीलियां की जाए। मुस्लिम लीग नून में कुछ चंद तब्दीलियां करके लोगों को जो है अहम तरीन मनसब पे बिठाया जाए और वहां पर वो लोग हों जो हमारी बात माने। यहां पर आप देखें कि पंजाब असेंबली में दो ताकतें इस वक्त काम कर रही हैं। पहली ताकत मरियम नवाज शरीफ जो वजीर आला पंजाब में, और दूसरी ताकत मलिक अहमद खान साहब की ताकत है, जिसमें एस्टैब्लिशमेंट भी उनके साथ देती है। फिर मलिक अहमद खान साहब को मजबूर हो जाते हैं बेचारे ऐसी स्टेटमेंट देने पे जिसमें अपनी पार्टी भी खड़ी नहीं हो पाती, जिसमें वो फौज के बारे में देते हैं। अब यहां पर मरियम साहिबा और अहमद अली खान साहब का एक तनाजा चल रहा था, लेकिन उसी तनाजे में हमदा शहबाज शरीफ का भी बड़ा किरदार बताया जा रहा था। लेकिन अब क्योंकि जो नन्ना मुन्ना बच्चा था हमदा शहबाज शरीफ, उसको लॉलीपॉप दे दिया गया। और लॉलीपॉप क्या दिया गया है? वजीर आजम हाउस में 6ठे फ्लोर के ऊपर जो ऑफिस है ना, वो हमदा शहबाज शरीफ को दे दिया गया है। बड़ा वो जिद कर रहे तो बेटे आप ये ले लो, क्योंकि अवाम का पैसा है। अवाम का पैसा तो हम इस तरह इस्तेमाल करते हैं जिस तरह कोई मिसाल ही नहीं है। ये हमारे बाप का पैसा है, अवाम का पैसा तो है नहीं, जाए जाके आप काम करें। तो हमदा शहबाज शरीफ को वहां सेट किया गया। लेकिन अब एस्टैब्लिशमेंट इनसे तंग आ चुकी। एस्टैब्लिशमेंट चाहती है कि किसी एक तरीके कार के थ्रू इनकी हुकूमत को जो है वो अब घर रुखसत करे और ऐसा कोई निजाम लेके आया जाए जिसपे मुकम्मल तौर पर एस्टैब्लिशमेंट उस पर रूल कर सके। अभी भी ये काम हो रहा है, लेकिन अब एस्टैब्लिशमेंट ओपनली आकर काम करना चाहती है जिसमें किसी का भी असल रसूख ना हो। लेकिन अब समझिए कि क्या पाकिस्तानी अवाम के ये हक में बेहतर होगा कि ऐसी कोई हुकूमत लाई जाए जो बिल्कुल ही गैर जमहूरी हो? इसका जवाब है बिल्कुल भी नहीं। अब आप समझिए कि जो मुस्लिम लीग नून है वो भी कोई जमहूरी सियासत नहीं कर रही, वो भी कोई जमहूरी तरीके से इस ऐवानों में नहीं बैठी हुई। वो भी 8 फरवरी का इलेक्शन अवाम का वोट चोरी करके वहां पर बैठे हुए। तो इन दोनों ही हुकूमतों का हमें तो कोई फायदा नहीं हो रहा। अब यहां पर चलते हैं हम आपको कश्मीर लेके। कश्मीर में इस वक्त क्या चवले मारी गई हैं माजरत के साथ। देखिए मरियम साहिबा जब भी बात करती है ना तो अपनी पार्टी के लिए मसलत खड़ी कर देती हैं। अब मरियम साहिबा के अंदर 2 बयानात मैं आपको दिखाने लगा। पहला बयान जो उन्होंने कश्मीर में दिया और दूसरा बयान जो उन्होंने दिया पंजाब में। अब वो कहां की बेटी है, कहां का उनका खानदान है, वो खुद भी कंफ्यूज किस तरह है, ये वीडियो देखिए। मरियम नवाज शरीफ अपने बाप दादा के घर आई है। मरियम नवाज शरीफ का वालिद भी कश्मीरी, मरियम की माँ भी कश्मीरी, मरियम का दादा भी कश्मीरी, मरियम की दादी भी कश्मीरी, मरियम का नाना भी कश्मीरी और मरियम की नानी भी कश्मीरी। जो नस्लन कश्मीरी हो, जो खून से कश्मीरी हो, जो खानदान से कश्मीरी हो, जो दिल से कश्मीरी हो, जो सोच से कश्मीरी हो, जो दिमाग से कश्मीरी हो, जो रूह से कश्मीरी हो, उसको मैं कश्मीरी ना कहूं तो और क्या कहूं। जाहिर है हम पाकिस्तानी हैं, लेकिन उसके बाद हम पंजाबी हैं, पंजाब के हर जर्रे से हमें प्यार है। अब मरियम साहिबा कहती हैं कि जी मेरा जो खानदान है ना वो कश्मीर का खानदान है। हम तो पहले आपको बता चुके हैं कि ये लोग पंजाबी नहीं है। पाकिस्तान मुस्लिम लीग नून के जो इस वक्त सीनियर रहनुमा है ना, यानी कि मरियम नवाज, हमदा शहबाज शरीफ, नवाज शरीफ, ये सारे के सारे पहाड़ी लोग हैं। ये पंजाबी भी नहीं है। लेकिन इन्होंने जो सियासत की है पाकिस्तान में आके वो इसी मौक़िफ़ के थ्रू की है कि जी हम लोग पंजाबी, और जाग पंजाबी जाग का नारा भी इसी खानदान ने लगाया था। तो ज़िया के टुकड़ों से पलने वाला ये जो खानदान था, इसने ये सारा नैरेटिव बनाया था। अब मोहतरम नाज़रीन किराम, मरियम साहिबा से मासूमाना मेरा सिर्फ एक सवाल है कि अगर आप इतनी कश्मीरियों का दर्द रखने वाली है ना, तो जब कश्मीरियों पे खुलेआम फायरिंग की जा रही थी, उनके बच्चों को मारा जा रहा था, जब वहां पर बेसिक नीड्स की जो जरूरत थी और वो पूरी नहीं की जा रही थी, जब उनके रास्ते ब्लॉक कर दिए गए थे और उनको बेसिक जरूरियात नहीं मुहैया की जा रही थी, जब उन लोगों को दवाइयां नहीं मिल रही थी, उनको इस वक्त आइसोलेट कर दिया गया था, तब मुझे अपना एक बयान दिखाएं। तब तो आपका ही पार्टी का रहनुमा जो था ख्वाजा आसिफ, वो ये बोलता था ये कश्मीरी तो कश्मीरी नहीं है, ये तो पहाड़ी है। मतलब आप लोगों को पहाड़ी बोलते हैं ख्वाजा आसिफ, तो ये तो आपको बोलते थे।
اور آپ نے وہی خواجہ آصف کا بیان جو ہے نا وہ اپنے پر فٹ کیا. اب مریم صاحبہ اس پہ بڑی کنفیوز ہیں. لیکن وہاں پر اب کشمیر میں ہو کیا رہا ہے؟ دیکھیں کشمیر میں پہلا تو کشمیریوں نے ان کو سرے سے مسترد کر دیا. میں آپ کو ویڈیوز دکھاتا ہوں جس طرح سے ان کو وہاں کے جو مقامی لوگ ہیں انہوں نے ان کو مارا پکڑ کے, ان کے اوپر اپنا کہہ لیں کہ ریبل کیا کہ ہم آپ کو ووٹ نہیں دیں گے, اپنی مزاحمت کی, اور ان کو وہاں سے کمپین بھی نہیں کرنے دے رہی جو وہاں کے مقامی لوگ ہیں. اب یہ آپ سمجھ لیں کہ وہ کسی جماعت سے تعلق نہیں رکھتے, وہ کسی بھی تنظیم سے تعلق نہیں رکھتے, وہ کسی بھی کہہ لیں کہ آپ نیریٹو سے تعلق نہیں رکھتے, وہاں کے مقامی عام لوگ ہیں. اب وہ صرف اور صرف وہاں کے مقامی عام لوگ ہیں جنہوں نے نون لیگ کے ساتھ اپنا ریبل کیا, یعنی کہ بغاوت کی, اور بغاوت کرتے ہوئے کہا کہ ہم تمہیں ووٹ کیوں دیں بھائی, تم ہی تو لوگ ہو جنہوں نے ہم پہ ظلم کیا. پیپلز پارٹی کا حال بھی یہی ہے. اب نون لیگ نے یہاں پر کیا کام کیا؟ نون لیگ نے یہ کیا کہ وہاں پر خوف و ہراس پھیلانے کے لیے اپنے گنڈوں کو وہاں پر چھوڑ دیا. انہوں نے مری سے گنڈے پکڑے, انہوں نے اپنے جو کہہ لیں کہ گلو بٹ ہوتے ہیں وہ لاہور سے پکڑے, اور وہ جا کے کام کیا کر رہے ہیں ذرا آپ دیکھیے. مطلب کہ پاکستان تحریک انصاف کو کہا جاتا ہے کہ یہ پرتشدد جماعت ہے, اور یہاں پر نون لیگ کیا کام کر رہی ہے؟ وہ جہاں کے وہاں پر فائرنگ کر رہی ہے, خوف و ہراس پھیلا رہی ہے. ایم کیو ایم بن گئی ہے کشمیر وہاں پر جا کر. یہ آپ سمجھیے کہ وہ وہاں پر کر کے آ رہے ہیں. ان کو پتا ہے کہ ان کو ووٹ نہیں ملنا, اس لیے وہ یہ کام کر رہے ہیں کہ جہاں پر ان کو لگتا ہے کہ یہ ووٹ نہیں ملے گا وہاں پہ فائرنگ کرتے ہیں, خوف و ہراس پھیلاتے ہیں, اور کہتے ہیں کہ تمہیں ہمیں ووٹ دینا پڑے گا. اور ان کا یہ نیریٹو ہے اگر ہم لوگوں کو مار بھی دینا ہمیں کوئی فرق نہیں پڑتا. آپ کے سامنے مثالیں ہیں, آپ دیکھ لیں ٹی ایل پی کے ساتھ انہوں نے کیا کیا پنجاب میں, پھر آپ دیکھیں کہ انہوں نے ثانیہ مورل ٹاؤن کے اندر کیا کیا. ان کی بے شمار مثالیں آپ کو مل جائیں گی. پاکستان کی خواتین کے ساتھ جیسے مریم نواز صاحبہ کیا کر رہی ہیں, اور جو سی سی ٹی بنائی جہاں پر 900 قتل ہو گئے وہ یہاں پر کیا کر رہے ہیں. تو یہ ایک مافیا ہے جو اس وقت ایسے بیہیو کرتا ہے جیسے کہ جو آپ لوگ ہیں نا, آپ لوگوں کی جان ان کے لیے کوئی معنی ہی نہیں رکھتی. تو اس وقت مریم صاحبہ کیا کر رہی ہیں, یہ تمام چیزیں آپ نے یاد رکھنی ہے. لیکن کشمیر کی عوام فیصلہ کر چکی ہے, کشمیر کی عوام فیصلہ کر چکی ہے کہ انہوں نے اس مرتبہ پورے الیکشن کا بائیکاٹ کرنا ہے. اور ایکشن کمیٹی نے اب دوبارہ اعلان کر دیا ہے احتجاج کا. دیکھیں ایکشن کمیٹی سے مذاکرات ہو رہے تھے, انہوں نے ایک لیٹر بھی لکھا تھا فیلڈ مارشل کو, پھر اس کے بعد تحریک تحفظ آئین کی جو جماعتیں ہیں ان کے ساتھ انہوں نے رابطے کیے اور کہا کہ جی آپ پلیز جائیں, جا کے جو ہے بات کریں, ہم چاہتے ہیں کہ مذاکرات سے کوئی حل نکلے. لیکن حل نہیں نکلتا. جو یہ سیٹوں کا معاملہ پھنسا ہوا تھا جو میں نے آپ کو ایکسپلین کیا ہے, اس پہ کسی بھی قسم کا کہہ لیں کہ آپ کوئی حتمی فیصلہ نہیں آتا. اب جو ایکشن کمیٹی وہ دوبارہ سے احتجاج کرنے کے لیے جا رہی ہے. یہ ویڈیوز آپ دیکھیں کس طرح سے عوام جو ہے وہ نکلی ہے گھروں سے, اور اب دوبارہ احتجاج وہاں پہ شروع ہو چکا ہے. تو محترمہ مریم نواز صاحبہ کو اگر اتنا ہی کشمیری بننے کا شوق ہے نا, ذرا اس احتجاج میں جائیں, سامنے شامل ہوں, اور ان کے جو جائز مطالبات نا وہ ذرا عوام کے سامنے رکھیں. جائیں ان کے ساتھ ذرا ان کا ہاتھ بنے. اگر آپ اتنی کشمیری ہیں جائیں نا, جا کے آپ جو عمر نذیر کشمیری اس کے ساتھ جا کے کھڑی اور کہیں کہ جی ان کے مطالبات بالکل جائز ہیں. جائیں آپ جا کے بولیں کشمیریوں کے ساتھ جو ظلم ہو رہا ہے ان کی مذمت کرتے ہیں. صرف یہ بول دینا کہ جو کشمیریوں کے ساتھ اتنے سالوں میں ظلم ہوا آزاد کشمیر میں, جو کام ہوا پچھلے سال بھی اس سال بھی جو کچھ بھی ہوا میں اس کی مذمت کرتی ہوں. بس صرف یہ ایک بیان دے دیں تو یقین جانیے ان کا لوگ احترام کریں گے. لیکن
یہ لوگ اس قابل بھی نہیں ہیں۔ خیر محترم ناظرین کرام، آگے چلیں تو علیمہ خانم صاحبہ نے کچھ فیصلے کر لیے ہیں۔ علیمہ خان صاحبہ، پہلے آپ کو بتا دوں کہ کل وہ ایبٹ آباد میں نکلی، ہری پور تک ان کا سفر گیا، اور جو انقلاب برپا کیا نا، اس کی کچھ تصویریں میں آپ کے سامنے دکھانا چاہوں گا، یہ ذرا دیکھیے۔ مطلب کہ علیمہ خان صاحبہ جس طرح سے نکل رہی ہیں، یہ ایک تاریخ کو دہرایا جا رہا ہے، اور وہ تاریخ ہے فاطمہ جناح کی تاریخ، جس وقت فاطمہ جناح ایک ڈکٹیٹر کے خلاف کھڑی ہوئی تھی، ایک ایسا ڈکٹیٹر جس نے تمام چیزوں کو جو ہے اپنے ہدف میں کر لیا تھا، اور پھر کس طرح سے غلیظ ترین لوگ آ کے فاطمہ جناح کے بارے میں غلیظ ترین پریس کانفرنس کرتے تھے، ایک کتیا کے گلے میں سفید کپڑا باندھ کے لالٹین لٹکا کر جو ہے نا اس کو گلی گلی گھمایا گیا تھا اس ڈکٹیٹر، اس غلیظ ترین ڈکٹیٹر کی طرف سے، کیونکہ وہ فاطمہ جناح کے موقف کا سامنا نہیں کر پا رہا تھا۔ وہ ڈکٹیٹر ڈرا ہوا تھا، وہ ڈکٹیٹر خوف کھاتا تھا، اس لیے وہ فاطمہ جناح پر غداری کے فتوے لگاتا تھا۔ وہ ڈکٹیٹر، وہ قابض، وہ آمر فاطمہ جناح سے خوف زدہ رہتا تھا۔ وہ ڈکٹیٹر، وہ آمر فاطمہ جناح سے خوف کھاتا تھا، وہ خوف کھاتا تھا، اس لیے اس نے فاطمہ جناح پر غدارِ وطن کے فتوے لگائے۔ وہ ڈکٹیٹر فاطمہ جناح سے خوف کھاتا تھا، اس لیے وہ برہنہ ہو چکا تھا۔ بادشاہ عوام الناس کے آگے ننگا ہو چکا تھا۔ عوام الناس ڈر کی وجہ سے اس کو ننگا تو نہیں کہہ سکتی تھی، لیکن اس پر ہنستی ضرور تھی، دل میں برا ضرور کہتی تھی۔ بادشاہ ننگا ضرور تھا، لیکن فاطمہ جناح عوام کے دلوں پر راج کرتی تھی۔ آج دوبارہ تاریخ نبھائی گئی، آج دوبارہ اہل وفا نے وفا کی ایک امید جگا دی، آج اہل وفا نے واقعی میں عہد وفا نبھائی۔ جس طرح سے فاطمہ جناح نکلی تھی ایک ڈکٹیٹر کے خلاف، آج اسی طرح علیمہ خانم بھی نکلی ہیں ایک آمر، ایک ڈکٹیٹر کے خلاف، اور انہوں نے جس طرح سے انقلاب برپا کیا، یہ ایک مثال ہمارے سامنے میں۔ جس طرح فاطمہ جناح نکلی تھی، اسی طرح تاریخ کو دہراتے ہوئے علیمہ خانم بھی نکلی، اور انہوں نے جو تاریخ دہرائی ہے، یقین جانیے یہ مثال ہمیں کہیں نہیں ملتی۔ تو محترم یہ ویڈیوز آپ دیکھ سکتے ہیں، اور اس ویڈیوز کو دیکھ کے صرف ایک ہی چیز ذہن میں آتی ہے کہ سرفروشی کی تمنا اب ہمارے دل میں ہے، دیکھنا ہے زور کتنا بازوئے قاتل میں ہے۔ تو علیمہ خان نکلی ہوئی ہیں، علیمہ خان کہہ رہی ہیں کہ میں تو ہار نہیں ماننے والی، میرے پاس ہے کیا؟ یہی کہ آپ مجھے مار دیں گے، مار دیجیے۔ علیمہ خان نے اس پہ باتیں کیا کی نا، میں آپ کو بتاتا ہوں۔ علیمہ خان کہتی ہیں کہ بھارت کا انقلاب دیکھو، کہ بھارت کے انقلاب میں کس طرح سے نوجوان نسل نکلی ہے، لیکن نریندر مودی نے بھی اپنی عوام پہ گولیاں نہیں چلائیں۔ بھارت میں جب ان کے لوگوں پر لاٹھیاں چلی ہیں تو اب انکوائریاں ہو رہی ہیں وہاں پر، لیکن یہاں پر گولیاں مارنے پر بھی کوئی سوال نہیں پوچھا گیا۔ انہوں نے کہا کہ ہم نیریٹو لے کے نکلیں، ہم نظریہ لے کے نکلیں کہ یا تو آزادی یا موت ہے، گھر واپس تبھی آنا ہے جب ہمیں آزادی مل جائے، یا پھر ہمیں موت کو گلے لگا لینا ہے۔ یہ نیریٹو جب ہمارے ذہن میں ہوگا تو یقین جانیے آزادی ہمارا مقدر ہوگا۔ میں علیمہ خان کی بات پہ نظر کامنٹ کرنا چاہوں گا۔ دیکھیں، انگریزوں سے آزادی اس ملک کے نوجوانوں نے کس طرح لی تھی۔ انگریزوں سے آزادی لینے میں سب سے پہلا جو نوجوان جو شہید ہوا تھا نا، وہ تھا بھگت سنگھ، جس نے انقلاب کے خاطر کوئی ہتھیار نہیں اٹھائے، لیکن ریولوشن لے کر آیا۔ وہ آج اس شخص کا نام آج بھی تاریخ کی صدیوں تک یاد کیا جاتا ہے۔ بھگت سنگھ کا نام آج بھی زندہ ہے، لیکن ان انگریزوں کا جنہوں نے بھگت سنگھ کو پھانسی دی، وہ لوگ مر چکے ہیں۔ کس نے، میں آپ سے سوال کرنا چاہتا ہوں، بتائیے مجھے، بھگت سنگھ کو گرفتار کس نے کیا؟ بتائیے بھگت سنگھ کو پھانسی پہ کس نے لٹکایا؟ بتائیے بھگت سنگھ پہ تشدد کس نے کیا؟ آپ کو پتا ہے؟ مجھے بھی نہیں پتا۔ پوری تاریخ میں کہیں ان کا ذکر نہیں ہوتا، تذکرہ نہیں ہوتا۔ تذکرہ کس کا ہوتا ہے؟ بھگت سنگھ کا۔ تو تاریخ میں ظالم مر جاتا ہے، یاد بھی رہتا ہے تو گندے گھٹیا الفاظ میں رہتا ہے، جیسے یزید، جنرل ڈائر رہا، یہی ایسے الفاظوں میں یاد کیا جاتا ہے ان ظالموں کو۔ تو محترم ناظرین اکرام، اس وقت علیمہ خانم یہ فیصلہ کر چکی ہیں کہ وہ اپنے بھائی کے لیے احتجاج لے کے نکلیں گی۔ میں نے آپ کو کل بتایا تھا کہ جو اس وقت احتجاج ہونے جا رہا ہے، یہ احتجاج اب کیا جائے گا اکتوبر کے دن پر، اور 5 اگست کو اس کی کال دے دی جائے گی، اور یہ لانگ مارچ جو ہے یہ اسلام آباد کی طرف آئے گا۔ وہ یہ چاہتی ہیں کہ جب 5 اگست کو کال دی جائے تو پورا اگست کا مہینہ اور سپٹمبر کا مہینہ بالکل خالی نہ چھوڑا جائے، اس پہ اسٹریٹ موومنٹس ہو، موبلائزیشن ہو، یا پھر کہیں جمع کیا جائے عوام کو، اور اس کے بعد نکلا جائے۔ تو یہ تمام چیزیں ہم آپ کے سامنے رکھیں گے۔ آخری خبر کی طرف آئیں تو عمران احمد خان نیوی صاحب کے لیے اس وقت جو انسانی حقوق کی صحافی ہیں ڈاکٹر ایلس، انہوں نے ایک ٹویٹ کیا، اور ٹویٹ کر کے انہوں نے دنیا کو بتایا کہ کس طرح سے عمران خان کے ساتھ زیادتی ہو رہی ہے۔ اس پہ انہوں نے کیا بات کی ہے، یہ آپ کے سامنے ہم اس کا اردو ترجمہ
नज़रनामा रख देते हैं। इस पे डॉक्टर जो एलिस होती हैं वो ये लिखती हैं कि साबिक वजीर आजम इमरान खान को अब 33 माह से तकरीबन मुकम्मल तन्हाई में एक छोटे से खिड़कियों के बगैर सेल में 24 घंटे CCTV के तहत रखा जा रहा है। अक्सर 2 हफ्ते से जाहिद मुसलसल बगैर वर्दिश या बेमायनी इंसानी राब्ते के ये मंडेला कवायद के बहुत ज़्यादा तजावुज़ करता है। ये पाकिस्तान से इंसानी हालात बहाल करने की अपील करती हैं और ये कहती हैं कि जनाब इंसानी हालात जो हैं वो अब बहाल किए जाएं। जो इमरान खान के साथ हो रहा है वो मंडेला लॉ की खिलाफ वर्जी है। अब ये मंडेला लॉ है क्या? नेल्सन मंडेला रूल अक़वाम मुत्तहिदा का एक अहम तरीन रूल है। कैदियों के तहफ़्फ़ुज़ के लिए इसको बनाया जाता है कि कैदियों के साथ सलूक के लिए मयार कम अज़ कम असूलों पर बुनियाद हो, जिन्हें सरकारी तौर पर यूनाइटेड नेशन स्टैंडर्ड मिनिमम रूल्स ऑफ ट्रीटमेंट ऑफ प्रिजन दी नेल्सन मंडेला रूल्स कहा जाता है। इस कानून में यानी कि रूल नंबर 44 में ये बात साफ है कि आप किसी भी कैदी को कैदी तन्हाई में नहीं डाल सकते और साबिक वजीर आजम को इस तरह से आप कभी नहीं कर सकते। तो अब यूनाइटेड नेशन में ये बात उठ रही है और कहा जा रहा है कि यूनाइटेड नेशन में हालिया दिनों में एक रेजोल्यूशन पास होने जा रही है जो खास इमरान खान और इमरान खान के जैसे जो इस वक्त कैदी हैं उन सब के लिए इस वक्त यूनाइटेड नेशन पास करेगा। JSP प्लस स्टेटस की इस वक्त जो तलवार है वो भी पाकिस्तान के इस वक्त सर पर लटकी हुई है और इस वक्त मुक़्तदरा को चाहिए कि वो कम से कम यूनाइटेड नेशन के जो रूल्स हैं, जो बुनियादी रूल्स हैं, जो जिनेवा एक्ट की आप खिलाफ वर्जी कर रहे हैं उसको बंद करें और इमरान खान को मुकम्मल इस वक्त जो एक बुनियादी इंसानी हकूक है वो दिया जाए। याद रहे कि इमरान खान के साथ जो इस वक्त रवैया रखा जा रहा है ये सिर्फ पॉलिटिकल कह लें कि आप इंतकाम नहीं है जिसको कहा जाता है कि सियासी इंतकाम है, ये गैर इंसानी इंतकाम है जो इंसानों के साथ नहीं होता। ये इस वक्त इस तरह के काम कर रहे हैं। तो मोहतरम नाज़रीन इकराम, कुछ चंद दिनों में यूनाइटेड नेशन में जो ये रिपोर्ट सबमिट होने जा रही है इसकी डिटेल्स भी आपको बताएंगे, लेकिन अभी तक के लिए इतना ही। इजाजत दीजिएगा, मिलते हैं अगली वीडियो में। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान पा इंदाबाद।